हमर छत्तीसगढ़िया खान पान, छत्तीसगढ़ के स्वाद बनाए म बहुत ही आसान होथे संगवारी हो। देखे म बहुत ही सिंपल से होथे अउ खाए म बहुत ही ज़्यादा स्वादिष्ट होथे। त छत्तीसगढ़ के आनी बानी के स्वाद आप मन ला मोर चैनल के माध्यम से मिल जाही। आज के स्वाद आगे आप मन ला मिल जाही कि का मैं ह बनाने वाला। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद। हमर छत्तीसगढ़ के स्वाद में मही भांटा। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन ला मोर चैनल के माध्यम से अलग-अलग स्वाद मिल जाही। कोचई कांदा होगे, अउ जो है बहुत प्रकार के कढ़ी होगे, जो हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध कढ़ी, वो सब चीज़। तो साग के भी बहुत सारा रेसिपी आप मन ला मोर चैनल के माध्यम में मिल जाही। आज मैं आप मन बर मही भांटा के रेसिपी शेयर करत हूँ। वैसे मही भांटा के भी रेसिपी शेयर है, फिर भी रिक्वेस्ट आत रहिसे, त आज आप मन के बीच में मैं एला लेके आए हूँ। त चलो फिर शुरू कर लेथन। उम्मीद है आप मन ला अगर मोर आज के रेसिपी पसंद आथे त वीडियो ला एक लाइक कर दू, शेयर कर दू, जो भी नवा आथे मोर परिवार से जुड़थे सब्सक्राइब जरूर करू। चलो फिर शुरू कर लेथन। त ए करा संगवारी हो, मैं बनाने वाला हूँ मही भांटा। त मही भांटा बर सबसे पहली जो भांटा होथे वो कैसे होथे, त ये जो हरियर वाले भांटा होथे ना, ये एक तो ऐसे थोड़ा सा लंबा वाले होथे और एक ठो गोल वाले होथे। त आप मन कोई भी भांटा ले सकथव हरियर वाले। हरियर वाले भांटा ला ही मही म जो है बनाथन हमन ह, अउ बहुत स्वादिष्ट लगथे। अउ एकर मसाला में कुछ कुछ चीज ले हूँ, जैसे कि होगे हरियर मिर्ची, धनिया, कड़ी पत्ता हवे, एकर मीठा लीम के पत्ता, प्याज है, दू ठन टमाटर, हल्दी, नमक, लाल मिर्ची के पाउडर है, जीरा है, सरसों है। एकर अलावा हमला चाहिए होही मही। त सबसे पहली भांटा ला मैं ह धो डारे हूँ अउ धोए के बाद म बढ़िया से एला मैं ह काट दूहूँ। ए करा मैं ह डंठल ला निकाल देत हूँ थोड़ा थोड़ा से। आप मन चाहो त पूरा डंठल रख सकत हव। त चलो फिर एला काट लेथन। भांटा ला काटे के समय में बहुत ठन भांटा म कीड़ा होथे संगवारी हो, ओला हमला देख के बढ़िया से काट लेना है। वैसे कोई बताए वाला बात नो हरे, हर कोई एला देख के ही काटही, है ना। पर मैं ह जब ये बनात हो रेसिपी त बताना भी मोर फर्ज है। त देखो संगवारी हो, एकदम साफ साफ भांटा ला काट लेबो अउ कड़हा ला अलग कर देबो। त ए करा ऐसे मैं ह काटत हूँ। आप मन चाहो थोड़ा सा मोटा या फिर पतला या फिर डब्बा डब्बा जो कटाथे ना बट्टी बट्टी वाला, वैसे भी आप मन ह काट सकथव। मोला एकदम जो है देसी तरीका से बनात हूँ त मैं ये वाले काटत हूँ, जिसे कि कटथे। त चलो फिर मैं सबो भांटा ला काट के तैयार कर लेथव, ओकर बाद फिर मैं आप मन ला बतात हूँ कि का करना है आगे, है ना। ए करा संगवारी हो, सबो भांटा ला मैं ह बढ़िया से जो है काट ले हव, देखव आप मन ह। त ए करा हमर सबो भांटा कटा चुके हे। अब ये भांटा ला हमला ऐसे नहीं छोड़ना है, पानी म भिगो के रखना है। त जब तक हमन ह आगी धराथन, तब तक एला पानी म मैं ह डुबो देथव। त ए करा मैं ह चूल्हा म आगी जो है धरा दे हव, देख सकथव आप मन ह। एमे रख दूँ मैं कड़ाही, कड़ाही म डाल देबो लगभग 4 चम्मच तेल। ए करा मैं ह तेल भी डाल दे हव, देख सकत हव आप मन ह। अब तेल ला बढ़िया से गरम होन देना हवे। मैं ह ए करा सिर्फ दो प्रकार के फोरन डालत हव, सरसों अउ जीरा। त ए करा तेल आहे कि नहीं मैं चेक करे हव संगवारी हो, त ए करा तेल ह हो गए हे। अब मैं डाल दे हव सबसे पहली सरसों ला, काबर कि सरसों जब अच्छा से फुटथे ना, तभे ओकर स्वाद उभर के आथे। अउ जीरा तो वैसे भी रंग आ जथे, है ना। त ए देखव, जैसे सरसों अच्छा से फूटही ना, ओकर बाद मैं एमे डालहूँ जीरा। अब दोनों के कलर ला बदलन देना है बढ़िया से। ओकर बाद एमे हमला बाकी के चीज ला डालना है। मैं ए करा दू ठन फोरन के इस्तेमाल करे हव, आप मन पांच फोरन के भी इस्तेमाल कर सकथव। पांच फोरन में जैसे कि होगे अजवाइन अउ धनिया, ये सब चीज भी डाल के आप मन पांच प्रकार के मेथी, ये सब चीज डाल के फोरन तैयार कर सकथव। ए करा संगवारी हो, हरियर मिर्ची ला डाल दे हव अउ मीठा लीम के पत्ती ला भी मैं ह डाल दे हव। अउ जैसे ये ह थोड़ा से होही ना, वैसे मैं ह प्याज ला भी डाल दूँ। बहुत झन मन कथे कि खट्टा म हमन प्याज नहीं खान, पर हमन खट्टा म प्याज डालथन, एकर वजह से मैं आप मन ला बतात हूँ। अउ आप मन ये तरीका से बना के देखो, अच्छा लगथे संगवारी हो। बहुत सारा चीज में नहीं डालव महूँ ह, पर बहुत सारा चीज में जो है प्याज डालथव। ए करा अच्छा से एला खो देना है, जब तक ये प्याज ह थोड़ा से लाल नहीं हो जाही तब तक के। अब ए करा मैं ह बढ़िया से प्याज ला भूंज लेथव। ओकर बाद फिर भांटा ला मैं ह भिगो के ही रखे हवं, ये बात के आप मन ला ध्यान रखना है। अगर आप मन भांटा ला काटे के बाद नहीं डुबा के रखू ना, त भांटा ह करिया हो जाही, मतलब काला काला से हो जाथे, ओकर कलर ह बदल जाथे अउ दिखे म साग ह उतना अच्छा से नहीं दिखे। एकर वजह से आप मन ला भांटा ला भिगो के रखना है, ये बात के आप मन ध्यान रखू पानी म। अउ जो बीजा भी रहिथे ना भांटा में, वो बीजा भी निकल जाथे भिगोए से। त ए देखव आप मन ह, जैसे प्याज ह होइस हवे थोड़ा सा लाल लाल, वैसे मैं ह डाल दे हूँ भांटा ला। अउ भांटा ला डाले के बाद म एला अब मैं ह चला दूँ एक बार अउ ढाक ढाक के अच्छा से पका लूँ। लगभग भांटा के अइलात ला हमला एला पकाना है। समय अगर मैं आप मन ला बताऊँ त कम से कम 7 से 8 मिनट के समय आप मन ला लगही। त ढाक ढाक के ही धीमी आंच म पकाना है, बहुत ज़्यादा तेज आंच म नहीं पकाना है। त देखो, लगभग 4-5 मिनट के बाद म मैं देखत हूँ, 4 ही मिनट होए लगभग, अउ ये मैं फिर से खोवत हूँ। त त हल्का से अइला गे भांटा, आप मन ला जइसे कि वीडियो म दिखत होही। त फिर से ढक देथन खोए के बाद म। बीच-बीच में चेक जरूर से करना हे। त ये देखो संगवारी हो, फिर से मैं एक बार अउ चेक करत हूँ। एकर अब बढ़िया से जो है भांटा हो गे हे, ये अभी अउ होही, है ना। त एला अच्छा से हमला पका लेना है। मही भांटा बनाए के समय में सबसे पहले तो आप मन ला भांटा ला बहुत अच्छा से पकाना है, काबर कि कोई भी खट्टा साग बनाए के बाद म ना ये ह ठोरा देथे अउ ओकर बाद फिर खड़ा हो जाथे। ये जो सब्जी है ना आपके अच्छा से पकही ना, तभी आप मन ला एमे जो है बाकी के मसाला अउ मही वही ला डालना है। त देखो संगवारी हो, बहुत अच्छा से भांटा ह पक गिस ना, अब एकर रंग भी बदल गिस हे। तब मैं एमे अब डाल दूँ टमाटर। टमाटर मैं ह इसे सबो साग ला साइड म कर देथौं, अउ ओकर बाद फिर टमाटर डालथौं, अउ ओकर ऊपर म साग ला डाल देथौं। एकर से होथे का, टमाटर ह नीचे चल देथे कड़ाही के, अउ साग के गरमाहट के वजह से अउ नीचे आगी के गरमाहट के वजह से टमाटर ह जल्दी गलथे। अब एकरा मैं ह ढाक दूँ। ढाके के लगभग 2 मिनट के बाद म मैं ढक्कन हटा के देखत हूँ, टमाटर नरम हो चुके हे। अब हमला खोना नहीं है अभी, बस मैं चेक करे हूँ नीचे से कि टमाटर ह गले हे कि नहीं। त एकर ऊपर में अब हमला डालना है नमक, अउ नमक डाले के बाद ही हल्दी डालना है। स्वाद के हिसाब से नमक, आधा चम्मच हल्दी, आधा चम्मच से कम लाल मिर्ची के पाउडर, काबर कि हरियर मिर्ची भी डाले हूँ। आप मन चाहो त धनिया पाउडर के भी इस्तेमाल कर सकथव, पर मैं अधिकतर खट्टा साग में धनिया पाउडर जो है नहीं डालूँ, कभी-कभी डाल भी देथौं। अब एकरा मसाला डाले के लगभग 2-3 मिनट के बाद में ढक्कन हटा के मैं चेक करत हूँ संगवारी हो, देख सकथव आप मन ह। अउ सबो साग ला अच्छा से खो दूँ, यानी कि हमर टमाटर भी बढ़िया से हो चुके हे, जइसे कि आप मन ला दिखत होही। अउ हमर मसाला ला भी बढ़िया से तल देना है। अभी आप मन ला कम से कम 3-4 मिनट एला अउ भूनना है, ताकि हमर मसाला जो डाले ना, हल्दी मिर्चा, ओकर कच्चापन ह चल दे अउ वो भी अच्छा से भुंजा जाए। त एकर अभी मैं ह एला ढाक-ढाक के भून दूँ। त देखो संगवारी हो, बहुत अच्छा से ढाक-ढाक के भूनना है। देखेव ना आप मन ह, ज़्यादा कुछ भी सामग्री की जरूरत नहीं पड़िस, एकदम सिंपल से ही जो कि घर में आसानी से उपलब्ध होथे, वही सब चीज़ ला ही मैं लेके साग ला बना के तैयार करे हूँ। जइसे आपके भांटा एकदम अच्छा से गल जही ना, अउ देखे म देख सकथो आप मन, ऐसे लगे जैसे भांटा के चटनी बन गे हवे थोड़ा से, मतलब, त ओकर बाद ही आप मन ला ओकर डाल देना हवे मही ला। त एकरा खट्टा म जाए के बाद ना भांटा ह वैसे भी अच्छा से हो जाथे, त थोड़ा आप मन ला गला के ही डालना है। अब एकरा में यहाँ जतका मही चाहिए मोला, या दही आप मन ले सकथो, है ना, काबर कि खट्टा वाले हरे त खट्टा म ही अच्छा लगथे। एकरा में थोड़ा ही पानी डालहूँ, काबर कि मैं बहुत ज़्यादा फीका फीका नहीं बनाऊँ, गाढ़ा ही अच्छा लगथे। त एला मैं खो दे हूँ अच्छा से संगवारी हो। अउ जेन बर्तन में मही रहिस ना, वही बर्तन में थोड़ा सा पानी डाल दूँ मैं यहाँ धो के, अउ फिर से एमे डाल दूँ। अब एकरा एला अच्छा से डबकन देथन। एकरा आप मन की इच्छा है कि आप मन ला अगर पतला बनाना है एकर रस ला, त आप मन पानी के इस्तेमाल कर सकथव, या जतका आपके मही दही खट्टा है ओकर हिसाब से आप मन ह देख सकथव। त एकरा मैं ह ज़्यादा पानी तो नहीं डाले हवं, एला अच्छा से मैं डबकन देथव, डबका देथव मतलब, अउ ओकर बाद फिर एला मैं ह उतार लूँ। एकरा बहुत ही अच्छा खुशबू देथे संगवारी हो। जो खट्टा वाले भांटा साग होथे ना, सच में बहुत गजब के लागथे। अउ हमर छत्तीसगढ़ के स्वाद हरे, त आप मन जरूर से बना के देखो। मैं ह सर्च करे हूँ, बहुत कम वीडियो, मोरे दो-तीन वीडियो गे, ओकर बाद एक आध झन बहिनी मन बस के वीडियो आहे, बाकी मैं मही भांटा के वीडियो ज़्यादा देखे ही नहीं हूँ। त आप मन जरूर से एला शेयर करहू, ताकि हमर बहिनी मन बनाए खाए, अउ जेन मन छत्तीसगढ़ से बाहर से हे, तहु बहिनी मन बनाए खाए अउ अपन अनुभव ला जरूर से जो है शेयर करे मोर कमेंट बॉक्स में। एकरा हरा धनिया के पत्ती मैं डाल दे हूँ, जेकर से बहुत अच्छा दिखथे अउ हमर जो खट्टा साग हे बन के तैयार है, देख सकथव आप मन ह। एला मैं निकाल के आप मन ला दिखात हूँ। मैं गाढ़ापन ऐसे रखे हूँ संगवारी हो, जैसे कि आप मन ला दिखत होही। अउ ए भात के संग में ना अतना मिठाथे संगवारी हो, मोला तो भात के संग में ही पसंद है ये भांटा मही ह। अउ देखो, एडिट करत करत मोर मुँह में खुदे पानी आत हे। त बहुत ही स्वादिष्ट बने रहिस हवे। ए तरीका से एक बार ट्राई करहू अउ अपन अनुभव ला जरूर से शेयर करहू कमेंट बॉक्स में। उम्मीद है संगवारी हो, आज की रेसिपी आप मन ला पसंद आइस होही। पसंद आइस ना, त आप मन भी जरूर से ए तरीका से बना के देखू, खा के देखू अउ अपन अनुभव ला शेयर करहू मोर कमेंट बॉक्स में। मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला दो।